जबले साइन ना करी में हदारू तबले मिली न तोहरा दारू जबले साइन ना करी में हदारू तबले मिली न तोहरा दारू कैसे उपदर मचाई बगौआ आ जवार में बंद भइल दारू बिहार में ना कैसे उपदर मचाई बगौआ आ जवार में बंद भइल दारू बिहार में ना जबले साइन ना करी में हदारू तबले मिली न तोहरा दारू जबले साइन ना करी में हदारू तबले मिली न तोहरा दारू कैसे उपदर मचाई बगौआ आ जवार में बंद भइल दारू बिहार में ना कैसे उपदर मचाई बगौआ आ जवार में बंद भइल दारू बिहार में ना सुधारेला भोटवा दिहनी नीति सके कुछो नहीं कर पैबा तू पी सके तोह के सुधारेला भोटवा दिहनी नीति सके कुछो नहीं कर पैबा तू पी सके पी के गिरबा नहीं चनपटिया बाजार में बंद भइल दारू बिहार में ना कैसे उपदर मचाई बगौआ आ जवार में बंद भइल दारू बिहार में ना बंद भइल दारू बिहार में ना जाऊ दारू बिना जिया मानत नहीं खे मानत चुआ के घर ही पिया सुना ना अब कथी कर जाऊ दारू बिना जिया मानत नहीं खे मानत चुआ के घर ही पिया पैसा खर्चा न होई दोस्त आई यार में बंद भइल दारू बिहार में ना कैसे उपदर मचाई बगौआ आ जवार में बंद भइल दारू बिहार में ना बात सैया मानल पहले भरत पी के अपने ना जानल मानिना दीपक अनिल के तू बात सैया मानल पहले कन्हैया पी के अपने ना जानल ज्यादा पियल खराब संदीप के विचार में बंद भइल दारू बिहार में ना कैसे उपदर मचाई बगौआ आ जवार में बंद भइल दारू बिहार में ना जबले साइन ना करी में हदारू तबले मिली न तोहरा दारू जबले साइन ना करी में हदारू तबले मिली न तोहरा दारू कैसे उपदर मचाई बगौआ आ जवार में बंद भइल दारू बिहार में ना
कैसे उपदर मचई बगौआ आ जवार में बंद भई दारू बिहार में ना।